काश लड़के भी नहाते होते तो उनकी भी फोटो किसी न किसी साबुन पर जरूर छपी होती। बात तो सही है। बेचारे गजब बेइज्जती। गंधौरा। रुको जरा, सबर करो। देखा वहाँ पे लइकन का फोटो नाई बा। ठीक बा, कंपनी बहुत समझदार रहल। हाँ, आ समझदार ऐसे रहल कहे से कि कंपनी के मालिक जौन साबुन बनावे वाली कंपनी के मालिक रहल हैं कि पहला मालिक आदमी ही रहल है कंपनी के। तो बहुत सोच समझ के साबुने पर लेडीज के और फोटो लगौले बा। उ ऐसे लगौले बा कि अगर नहात समय में आदमी के हाथ से साबुन छूट जा तो उ जहाँ मन करे तहाँ छटक के चल जाला। कहीं नारी में चल जाई, कहीं मानते अगल बगल में भैंस गोरू बांधल हमें गोबरे चल जाई, कहीं कहीं चल जाई। तो एकरे वजह से उ आदमी के फोटो ना लगौले बा, मेहरारू के फोटो लगौले बा। और मेहरारू घर के साफ सफाई कैले में भी माहिर होलिन। एकरे वजह से उ सोचला कि यही एक फोटो रही तो यही बहाना देही के भी साफ सफाई करी लोग।